कलयुग को पहरो आ जावे। अब कलयुग आपको पहरो भुगतान करे कि कोन करे? Hello, hello, hello. तो प्रेमियों, कलयुग है जिको राजा परीक्षित की नगरी के मां आ जावे और कलयुग ने देख के जिता भी रोही का जानवर हा, जिता सारा भाज भाज के राजा परीक्षित कने आ जाए। हाँ, हे महाराज, मने तो ठा ई कोनी काळगो सो धाड़ू के आवे, और म्हे तो भाज भाज के थारे कने आया महाराज, बीं हूं बचाओ मने। अब राजा परीक्षित के कलयुग कने जावे, कलयुग ने जाके केवे, रे भाई तू कुण है? के मैं हूँ काल। के काल है तो तू करे, देख ले मेरे जानवरां की के हालत करी है तैं। कलयुग कहण लाग्यो, महाराज, द्वापुर जाणे के बाद में मेरो पेरो है और मेरो पेरो तो मैं भुगतान करूंगा। हेलो। राजा परीक्षित कहण लाग्यो, आप चार जियां चार चीज है, बां में जाके वास करो। बोले, महाराज के? के चोरी, जारी, जामनी और सुन्न। सुन्न को नाम लियो नी, जणा राजा परीक्षित के प्रेमियों सोने को मुकुट हो। भंग। हाँ, वो काल है जिको बीं मुकुट में समागे महाराज। अब काल मुकुट में समायो, और राजा की बुद्धि तो थाने ठा है, बलिष्ठ होणी बा। अब राजा परीक्षित चाल्यो जणा रास्ते के मायने प्रेमियों एक कालो सर्प पड़्यो और कने ही महात्मा जी तपण लाग रिया। अब राजा परीक्षित के बीं सर्प ने चक गे और किसी तरह दिखाण महात्मा जी के गल में घाले के आगे की वार्ता बण जावे। बोलो साचे दरबार की। हाँ। Hello, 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 hello. साधु शब्दां परखिए और भीखो पड़्यां घर ना। सूरा ज्यूं ज्यूं परखिए तो भया रण बाजे तलवार। साधु ने शब्द लागे तो नर ने सत्यानार। अरे रे। दीपक ने ओटो मिले तो भाया रे हरि भजन से होसी रे पास। शब्दां मार्या मर गया रे शब्दां छोड़्यो राज। जिण जिण शब्दां की पहचान करी तो भाया बांगा सरिया का काज। हाँ। हाँ, वो रास्ते के मायने कालो रे सरप मिल गयो रे। ओ बाबा जी ओ सरप मिल गयो। अब राजा जी सरप ने उठायो। रास्ते के मायने कालो सरप मिल गयो। बाबा जी ओ सरप मिल गयो। अब राजा जी सरप ने उठायो। Hello, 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 check, hello. Jio, Jio. हे उठाए सरप ने राजा परीक्षित चाल्यो हो। राजा रे परीक्षित चाल्यो हो राम। सरप घाल्यो राम। फेरी तो फिर गे बांगो चेलो रे आयो हो। अरे बाबा जी को आयो राम। देख के सरप ने जोश भरी जाओ राम। ए आगे दिशा में चला बचन वायो। हर हर चेला बचन अरे सातवें दिन सरप तने खावे हो सातवें दिन तने सरप खावे हो। अरे बाबा रे सरप खावे हो अब साधु को वचन ना खाली जावे हो राम। सिमरे जगह भेरुड़ो आज आवे। अरे भेरु बाबो रे अरे शिवराज कांगर भेरू हाजर आवे। अबे आए जोड़ी हाजर आवे रे। आहा। अब सिमर सिमर फल पावे हो राम। बोलो भेरू जी महाराज की जय हो। अब राजा परीक्षित प्रेमियों बाबे जी के गल में सर्प घाल देवे और बिनू नगरी कानी चल्या जावे। अब फिरतो फिरतो बाबे जी को चेलो सिरंग ऋषि फेरी फिरने गेड़ो प्रेमियों और आगे बाबे जी ने देख्यो। अब बाबे जी के गल के मां सर्प घातेड़ो और चेला ने बड़ी रीस आ जावे। आगे पुरुष में बचन बावे के जिके म्हारे गुरु जी के गल में सर्प घालणिया, आज तने सातवें दिने ओई सर्प खावेगो। सागी। हाँ, तो राजा परीक्षित नगरी में जाके प्रेमियों वो मुकुट उतारे। राजा परीक्षित बड़ो धर्मातु राजा हो। अब मुकुट उतार्यो, अर बा बुद्धि है जिकी सागे ठिकाने आगी महाराज। मन में सोच्यो रे बड़ो बुरो काम कर दियो, ओ तो गलत काम कर दियो। महात्मा जी के गल के मां सर्प घाल दियो। अब प्रेमियों राजा परीक्षित पुठो आवे और आगे महात्मा जी के पगां लागे, हे महाराज, मने आशीर्वाद देओ। के भाई, मोटी के आशीर्वाद देस्यां थाने। ओ चेले बचन बा दियो कि आज हूँ सातवें दिन ओ सर्प है जिको थाने आ जाएगो महाराज। अब प्रेमी सज्जनों, राजा परीक्षित ने नगरी का कहण लाग्या, हे महाराज, अब तो एक ही उपाय है, आप धंतरवेद ने बुलाओ और वो धंतरवेद ही थाने जिंदो दे महाराज। अब प्रेमियों, धंतरवेद ने बुलायो, बिनू काल ने ठा लाग्यो भई धंतरवेद जावेगो, राजा परीक्षित ने जिंदो करेगो, यूं पहली आपां धंतरवेद नूं मिलां। तो प्रेमियों, किसी तरह कलयुग ब्राह्मण को रूप धारे और कियां धंतरवेद के द्वारे जावे और के बातां चिंता करे और कांई आपणी वार्ता। महाराज। प्रेमियों, बड़ी सुणी कथा है। कथा के मां के संस्कार हुवे प्रेमियों। ए नाचा कूदिया वाला तो कोई घंटे, आधा घंटा का, 20 मिनट का हुवे, हमें काम बड़ो फेल होवे। कथा सुणांगा नी तो बच्चा नी संस्कारी होसी, और कोई ज्ञान की बात संत महात्मा की सुणांगा नी तो आपां धीरे धीरे, धीरे धीरे भंवसागर तिर जावांगा। नहीं तो ई रामपारोळ में कीं कोनी पड़े। बोलो साचे दरबार की जय हो। हाँ, अरे कळजुग राजा ओ धार्यो रे बिरामण वालो रूप राजा, धार्यो बिरामण वालो रूप। अरे बण गे जोशीड़ो रे बो तो अब चाल गयो रे। हाँ। अब कलयुग राजा धार्यो बिरामण वालो रूप राजा। आए धार्यो बिरामण वालो रूप। तो रे बण गे जोशीड़ो रे बो तो अबे चाल गयो रे। अबे कलयुग राजा, अबे कलयुग राजा, आ गयो धनधर रे पास राजा। आ गयो धनधर बेद रे पास। आहा रे आगे मनड़े गिरे वाताला, हे लाग जा रे। हले, हले। अबे कलयुग राजा केवे धनधर ने रे बात भाई रे। आए केवे धनधर ने वो बात रे। आहा रे बोले बो कलयुग वाने के। अबे केवे रे। अब धनधर बेद जी सुण लो मनड़ाली रे बात मेरी रे। सुण लो मनड़ाली रे बाबा। अरे बोले बिरामण थाने क्या, अबे क्या करे? हाँ। जियो रे बिरामण कीने थे गाली अब त्यार भाई रे, कीने थे जावो रे आरे। अरे सीधेगी ले जाओ रे थे तो अबे बामणा रे। अब जियो बिरामण परीक्षित ने खासी कालो नाग भाई रे। परीक्षित खासी रे कालो नाग। ए तो रे बाने बचावण खातर जा, ए जा रे आ रे। हाँ, बिरामण दादा, कौन सी विधि से ल्यो बचाय थे तो? कौन सी विधि से ल्यो बचाय? आहा रे साथी, बता दो रे मन की बात। देवर तारे। अब जोशी दादा नजरां में मरण ल्या नाय भाई। नजरां के सामने मरण आए। सो निरी गे। अब केडियो रे। अब कलजुग राजा रे धार्यो है सोने वालो रूप राजा। आए धार्यो सोने वालो रूप। आहा रे बण गयो सोने को सो लीली गे। अब केडियो रे। अब भरी सभा में गावां धंतर रे, वेद भाई रे। गावां में धंतर वेद। अरे धंतर वेद की में गावां। अब वार्ता रे। बोलो बाबा भैरूनाथ की जय हो। इसी तरह प्रेमी सज्जनों, कलजुग है जिको ब्राह्मण को रूप धार के और धंतर जी के कन्ने आवे, धंतर जी ने आगे बातां चीतां करे, हे महाराज, आज थे सिद्ध की तैयारी कर राखी है, म्हाने है जिकी बात बताओ। हाले, हाले। तभी नूं प्रेमी सज्जनों, धंतर वेद जी कहण लाग्या, महाराज, तैयारी किन्ने कर राखी है? राजा परीक्षित ने सर्प डसेगो और म्हे राजा परीक्षित ने बचावण जावां। अब प्रेमियों, महाराज, सर्प डसेगो तो माड़ी बात है, कुण पूछे? वो कलजुग। हे महाराज, थारा झाड़ा झप्पा घटता ही चाले है। बोले, भाई, मेरा झाड़ा झप्पा बढ़ता ही चाले, झड़ता ही मेरे नजरां के सामने है। जद मेरे नजरां हूं बाहर हो जाए, जद म्हारो झाड़ो कोन चाले। जय हो। कलजुग इतनी विधि विधान हूं भेद लेणो प्रेमियों। अब कलजुग राजा कई दूर चाल गए और सोने को गेडियो बण के रस्ता के मां पड़ जावे और बी रस्ता में धंतर और धंतर का चेला आवे। सोने को गेडियो देख के धंतर वेद कहण लाग्यो, रे चेलो, के पड़्यो है? बोले, महाराज, सोने को गेडियो है। बोले, इने द्यो। अब वो गेडियो उठा के और धंतर वेद जी कुंडी वालो पासो लारने करके और मोढे पर रख लेवे और बिनूं कलजुग राजा मन में सोच्यो, अब मौको है। कलजुग राजा धार्यो है बासक को रूप, डंक मार्यो है धंतर। धंतर वेद के गुद्दी में डंक ठोक्यो प्रेमियों, क्योंकि गुद्दी के मां आदमी ने कदी दिसे कोनी। जियो। तो बिनूं धंतर जी के धीरे धीरे जेर है जिको डील के मां फैलण लाग्यो है। चेला कहण लाग्या, गुरुजी, झाड़ा चलाओ। बोल्यो, झाड़ा घणा ही दिन चाल्या, अब को चाले। बोल्यो, कियां? बोल्यो, मेरे नजरां के सामने होवे जद तो मैं इने झाड़ो मेरो चाल जे, ओ तो बेटी का बाप मेरी गुद्दी में है। धंतरवेद जी मन में सोचे रे, आज कोई चेला ने माड़ो मोटो ज्ञान है और विद्या कोई दे दे मार तो आज आपां ने काम आवा। विद्या बांटने से प्रेमी सज्जनों कदी कम कोनी हुवे। विद्या बांटनी चाहिए जितनी हुवे जितनी। तभी नूं धंतर जी के जेर में चढ़ण लाग्यो है। धंतरवेद जी कहण लागे, रे चेलो, अब तो एक ही उपाय है। बोल्यो, के? बोल्यो, थे यां काम करो, मने चक के ले जाओ घरे और बाढ़ के कूट के जेगड़े के मां चढ़ा दियो। जिता ही थे चेला हो मेरी माटी भक्षण करोगा, जिता के जिता सारा ही धंतरवेद ही बण जोगो। चेला प्रेमियों, गुरु की माटी है जिकी उठा के घरे ले आवे और बाढ़ के कूट के जेगड़े में चढ़ा देवे, नीचे अगन बळा देवे। अब प्रेमियों कलयुग ने पतो लाग्यो, अरे पहली तो वो एक धंतरवेद हो, अब बींगा चेला केड़ा किता गया तो 13 सक तो रक्तबीज आली होगी। तो प्रेमियों, धंतरवेद कलयुग है जिको ब्राह्मण को रूप धार के और बा चेला के द्वारा आवे। हाँ, अब वो जेगड़ा के मां सामान चढ़ रियो, अबे तो इन्ने फिरता फिरता बे कोई और काम थोड़ी आया, बे तो बी काम ही आया, बी आपां कियां न कियां बी धंतरवेद की माटी है जिकी एडे लगवावां। अब फिरता फिरता इन्ने बीने और जेगड़े ने संभाले, बोल्यो, चेलो इंग मां के है रे? के दादा कीं कोनी, थे के करणो है, थे ना जाओ नी कमरा के मां, थां ई करां। बोल्यो, ना ना भाई, म्हां सोरम बड़ी करड़ी घणी आवे। के चीज है? अब वो जेगड़ो उठा के देख्यो तो धंतर की के माटी है बींगी वां सीजण लाग री। अब प्रेमियों, कलजुग ब्राह्मण बण के कहण लाग्यो, रे चेलो, अरे कोई तो गुरु के लारे यज्ञ करे, कोई गुरु के लारे भंडारो करे, कोई गुरु के लारे भजन करे, अर थे बेटी का बाप को गुरु की माटी सिजा के खाण लाग रहा हो, ब्राह्मण होगे। इयां। थारे बरगो कोई न्यायी है दुनिया में? मैं थाने श्राप देस्यां। पहली आला श्राप हूँ डरता, आजकल डांग मार दे तो को डरे। तो प्रेमियों, श्राप को गयो, चेला पगां पड़ गया। हे दादा, थे मने श्राप ना दियो, अर थे केस्यो नी, बठे ही माटी ने, ई जेगड़ा ने छोड़ देस्यां। जियो, जियो। बोल्यो, चको, मेरे सागे ले आओ। आप प्रेमी सज्जनों, बा धंतर की माटी बींगे मां सीजे जिकी चक के और एक समंदर के किनारे दबवा देवे, तो इन्नू भगवान इंद्र किसी तरह प्रसन्न हो गए, बरसात करे और किया। के आगे की वार्ता सुणे सा। बोलो जगदम्बे मैया की। हाँ। Hello, hello, hello. Hello, hello. हाँ। भाजत दौड़त दिन गयो। अरे रे। अरे नर सोय बिता दी रात। एक घड़ी हरी ना भजियो तो भया रे बड़ी शर्म की बात। राम नाम रटते रहो और जब तक घट में प्राण, कबहूँ तो दीन दयाल के तो भया भणक पड़े ली जाय। हाँ। हाँ। ओ गरड़ गरड़ गे राजा, इंदर गाजे भाई। आए इंदर गाजे, हाँ। ये मालक मेरा बरसे वो श्री भगवान दियो रे। आहा, गरड़ गरड़ गे राजा हो, इंदर गाजो हो राजा हो, इंदर गाजे रे। हे हाँ, और बरसे श्री भगवान दी रे। हाँ। अरे पुरियोड़ो माटको सो, बारे बोआयो मटको रे। बारे बोआयो रे। हाँ। अरे मालक मेरा मटको तीरण ने गयो रे। लाग रियो रे। हाँ। हाँ, ये हड़बड़ करतो माटक तीरण लाग्यो भाई रे। आ तीरण लाग्यो रे। हाँ। अब तीरतो तीरतो उठ गयो वो कांगरू के देश जियो रे। हाँ। अरे समय दे ओला तीरण लाग्यो रे माटक। तीरण लाग्यो रे। हाँ। आया मेरी जोड़िए, पूग्यो वो कांगरू रे देश जियो रे। हाँ। मेरा मटक ने देख लियो। ओ रे, हाँ। ए पाणी के तट पे सजनो। जोगणिया राजा रे, चार जोगणिया रे। बालक, अरे बालक मेरा मटक ने देख लियो आवतो। अरे हाँ। अरे नूणा चमारी लो, तेलण भाई रे, गांगा तेलण रे। अरे लूणा लवारी बैठा रे, सोना सुनारी बैठा, सोना सुनारी रे। बालक मेरा मटके ने बारे लियो काढ़। लियो रे। आहा रे भई रे सभा में सजनो, गाऊं रामा। अरे बालक मेरा वेदां को वेद मैं सुणा दियो रे। अरे राज बुढ़ापो आवतो, बार आवे सजनो रे। अरे आवे रे। अरे बालक मेरा जमतो दे जावे ठेके। बोलो भेरू जी महाराज की जय हो। इसी तरह प्रेमी सजनों, पाणी की घारा लाग लाग के वो मटको है जिको बारा आ जावे, तिरतो तिरतो कांगरू देश उड़ जावे। कांगरू देश में पाणी के तट पर चार जोगणियां आवे, गांगा तेलणे, नूणा दे चमारी, सोना दे सुनारी और लाला लवारी। चारूं बी मटके ने आवतो देख लेवे और पाणी का हबोळा लगा लगा के बिने के प्रेमियों समुद्र के किनारे कर लेवे और बिने काढ़ के देखे तो वो लाल कपड़े ऊं न्यातेड़ो हो। खोल के देख्यो नी, जणे बिंगी सोर में के प्रेमियों चार भोगो जोगणियां दिसण लाग गयो। बाने। हाँ। तो जोगणियां सारी कहण लागी के भाई, आ चार लाडू बण्या है, ए लाडू आपां खाणे। तो चारूं बेनां किस तरह पांती करके लाडू खा लेवे और कियां विद्यावान जोगणियां बण जावे और किसी तरह दिखाणे। हाँ। अरे जोगणियां खागी सायब को धंतर वेद, जोगणियां खागी सायब को धंतर वेद, जोगणियां खागी सायब को धंतर वेद रे, खागी सायब को धंतर वेद रे। देश परायो रे काला कांगरो, देश परायो रे बेटा कांगरो। गिरे भगवान ने खबर, अरे गिरे भगवान रे। जुड़गी हाथ आइए राजा। देव रे आज्ञा, तर गागा दई देव रे। आज्ञा भूमिका दई देव रे आज्ञा, भूमिका दई देव रे। जुड़गी है ताई रे राजा राम की। जुड़गी है ताई वा राजा राम की। जुड़गी बिरसन के दरबार रे। जुड़गी बालक के दरबार रे। साहेब गुरु धनधर वेद जोगणा चालो, अब लेवण चाला फेरे। ओ आगी कंकाळी मोटी माय रे। आगी कंकाळी मोटी माय रे। आगी सौभाग्य दुर्गा माय रे। आगी सौभाग्य दुर्गा माय रे। पांचे पानालो बीड़ो फेरियो, पांचे पानालो बीड़ो फेरियो। जा चमकी चारूं कुंड रे फिर गयो, जा चमकी चारूं कुंड रे। करणा घाल्यो बीड़े के हाथ रे, करणा घाल्यो बीड़े के हाथ रे। खागी सायब को धनधर वेद जोगणा, खागी सायब को धनधर वेद। ओ देसे फहरायो बाबा कांगरो। क्या बात है। हाँ, ओ फिर गयो, चमकी चारों कूट बीड़ो फिर गयो। चमकी चारों कूट रे फिर गयो। बीड़े ने बाता झालियो। बीड़े ने रसकती झालियो। करिया, ओ करिया, अब भेरू जी ने याद माई। करिया भेरू ने मैया याद रे। आ खेवे गूगल धूप माई खेवे। आ गूगल धूप रे। करिया, अब भेरू जी ने याद रे। करिया भेरू जी ने याद रे। काची नींदा में कालो जागियो। काची नींदा में कालो जागियो। तोड़्या बिलंगा चारों साल भेरू तोड़्या। बिलंगा चारों साल रे तोड़्या। बिलंगा चारों साल रे तोड़्या। सायब को धनधर वेद जोगणा देसे फहरायो काला कांगरो है। ओ आग्यो मैया के भेरू पास रे। आग्यो मैया के भेरू पास रे। आगे देवी ने मुजरो साजियो, आगे देवी ने मुजरो साजियो। आगे चरणा में भेरू लागियो, आगे चरणा में भेरू लागियो। बोले अब कालो भेरू के केवे, बोले अब कालो भेरू क्या केवे। कणे तन बोल्या अबढा बोल माई, कणे तन बोल्या अबढा बोलना। कणे तन काढी मुख गालियां, कणे मन काढी मुख गालियां। खागी सायब को धनधर वेद जोगणा। खागी सायब को धनधर वेद जोगणा। देसे फहरायो काला कांगरो है। बोलो साचे दरबार की जय हो। इसी तरह भगवान कृष्ण मन में सोच्यो रे, अब तंत्र वेद जोगणियां खागी, देश में केड़ा के के विघ्न चलासी, और आपां बींगो बैर पाछो मंगावां तो ही जागे पार है। वेलो महाराज। पांच पानां को कृष्ण भगवान बीड़ो बणायो और बीड़ो सब देवी देवता ने भेळा करके और सब देवी देवता के मां बीड़ो फेर्यो है प्रेमियों। के आग्या भूमि का सब देवी देव, आगी जगदम्बा मोटी माँ, और बीड़ो फिर गयो जा जमगी चारूं कूंट। कूंट में। जिके ही देवता के बीड़ो जावे, बो ही देवता प्रेमियों होटल अटका देवे। जिके देवता के बीड़ो जावे, बो ही होटल अटका देवे। क्योंकि भगवान कृष्ण को बीड़ो झालने की किंगी हिम्मत कोनी पड़े। झाल देवे के? हाँ। तो माँ भवानी खेवे खेवे गुगल धूप अर करिया काला गोरे भैरू ने याद। कालो भैरू के काची नींदां में जाग्यो है, तोड़े पिलंगा चारूं साल, आगे पोरस में माँ जगदम्बा कन आयो है, आगे चरणां लाग्यो है, हे माँ, कियां बुलायो, कण तन बोल्या बड़ा बोल, कण तन काढ़ी मुख गाल, अर साची बता दे म्हाने बात है। हे बेटा, भगवान कृष्ण को बीड़ो है और किसे ही देवी देवता कोनी झाल्यो और तू ही बीड़ा ने झाल ले। माँ को लेगे आशीर्वाद, कालो भैरू बीड़ो झाले प्रेमियों। हे माता, ओ क्यांगो बीड़ो है और के काम मने करणो है? हे बेटा, तने कांगरू देश जाणो है, खागी साहेब को धंतर वेद जोगणियां और वो बेर लेके आवणो है। हे माता, बेर तो लियाऊंगा मैं, तेरो आशीर्वाद है, मेरे सागे तो कोई दिक्कत कोनी, पण सागे गोरे भेरू ने भेज दे तो ठीक कोनी के। क्योंकि एकल लकड़ी ना जगे, एकल अग्नि ना होय, और बन में राम लिछमण, और राम लिछमण के बिना अकेला। हे माता, एक हूँ दो भला, दो हूँ तीन। मैं सागे मेरे भाई ने ले जाऊं। जा बेटा, गोरे ने ले जा। तो भेरू जी महाराज गोरे कन जावे प्रेमियों, और जाके गोरो आपकी ध्यान में बैठे हुए, जाके हेलो मारे, ए भाई, एकर बार आ, अर तने तेरो भाई बुलावे भेरू नाथ। जियो। गोरो भेरू मन में सोच्यो, भाई जी आज कई दिनां हूँ आए हैं, मने तो लागे कोई साक संबंधी कोई रिश्तो लेके आए मेरे। हाँ, ये के? हाँ। भाज के बाहर आयो, हे भाई जी, के बात ही है जिकी बात बताओ। हे भाई, खागी साहेब को धंतर वेद जोगणियां और माता आपां कृष्ण को बीड़ो झालियो है और आपां बेर लेण जावांगा। गोरो मन में सोच्यो, ये किंगा प्रताप लग रे, ये तो करेड़ा ही बिगाड़े। कांगरू देश भाई जावांगा, बठे कुत्तियो बिल्लियो जानवर बणा लेसी और आगे आपां किन मुंह दिखावांगा। ना रे भाई, आपणे सागे माँ जगदम्बा है, डरने की कोई बात कोनी। जाणने तो मैं एकलो ही उठ जाऊं, कोई दिक्कत कोनी, पण तने जाणो जरूरी है। जरूरी है भाई। तो दोनों भाई घोड़ा पर असवार हो गए। घोड़ा दुड़ावता दुड़ावता प्रेमियों के कांगरू देश ही पूग गया। कांगरू देश जागे, कोई तो कहे बाग में डेरा लाया। म्हारे गुरु महाराज भगत बिरजलाल जी की कथा गायड़ी है धंतरवेद की दो भागां में, आहूजा कंपनी के मां प्रेमियों, बे कह जागे एक जोहड़े पर एक पाळ पर डेरा आई हुई। पाळ पर डेरा लगाया। बिनू कालो भेरू गोरे ने कहे, भाई तू इयां काम कर, 2-3 वक्त हो गया आपां अठे बैठ्या ने, तू इयां काम करे, आ नगरी दीसे नी, बीमूं जागे आग लिया, आपां नशो पत्तो करांगा और कोई चिलम तमाखू पियांगा। तो भेरू जी महाराज किसी तरह गोरो भेरू आग ल्याण वास्ते जावे और सीधो किया गांगा तेलण के घरे जावे, क्योंकि प्रेमियों कथा सारांगी सुणेड़ी है। समय के अनुसार मैं थाने मेन मेन बातां बताऊंगा, क्योंकि कलाकार और भी बापड़ा देखो सारांगी इच्छा हुवे कोनी, कई भजन सुणनी इच्छा है, कोई किए, कोई किए, बाकी थाने मेन मेन पॉइंट बता द्यांगा। बाकी थे यूट्यूब पर काढ़ के और सुण लियो, हर कलाकार की गायेड़ी है। बोलो साचे दरबार की जय हो। भेरू जी महाराज आग ल्याण वास्ते जावे और किया दिखाण गांगा तेलण ने जागे हेलो मारे और के आगे की वार्ता सुण ले महाराज। भेरूंजी रे लेगे, अब कुड़चो गयो रे चाल गोरियो लेगे, अब कुड़चो गयो चाल। ओ आगे ल्यावण ने रे भेरू चाल गयो जुगड़े में रे। अरे भाई रे अजला ओ मजला गयो, चाल गोरो अजला, मजला गयो चाल। आगे ल्यावण ने भेरू चाल गयो जुगड़े में। अब आगो गांगा के दरबार गोरियो आयो। लालण के दरबार। आगे गांगा ने हेलो मारियो जुगड़े में। अरे भाई मेरा खागी सायब को धंधर वेद जोगण्या। खागी सायब को धंधर वेद जोगण्या। तेरे लेवण ने कुण नर जावसी जुगड़े में। हाँ, बाजे बाबा रे गई रे आए गांगा बाजे। अरे गंगे लाल भांग गावे। ओ आगे भेरू ने बणे देखियो जुगड़े में। अरे बालका किसो कहीजे तेरो गाम, बालका किसो कहीजे थारो नाम। किंगे तू आयो सिगरत हमरो जुगड़े में। आए जोगण कालो, अब गोरो मारो नाम जोगणी। कालो, ए गोरो मारो नाम। मैं गंगा बेलण गया आया पा। आपणा जुगड़े में। अरे भेरूजी सिवरे, ए कांगे हाजर या लटियाला सिवरे, ए गोया। ओ तन्ने मैं नाली रे पांचू पांडवा जुगड़े में। अरे, अरे भेरूजी सिवरे, ए कांगे हाजर या मतवाला सिवरे। ए कांगे हाजर या। ओ तन्ने मैं नावे तेरा से। ओए, बता जुगड़े में। हाँ, आए गांगा थोड़ी, मने आग देवो घाल गांगली थोड़ी। आगे थारो आगे देवण में मैं तो आव योजना में। अरे भेरू नीचो, अब होगे ले ले आग गोरिया नीचो। मैं लाई थारे दरियो चढ़ गयो। चढ़ गयो माणक चौक। नीचो अब ऊगे लेवे बास। जुगड़े में है। अरे भेरू जी चढ़ गयो, ओ चढ़ गयो रे माणक चौक। भेरू चढ़ गयो, ओ चढ़ गयो माणक चौक। नीचो अब ऊगे रे लेवे बास जुगड़े में जी। अरे गांगा जी। ओ मंत्र दिया मार, गांगली पड़ गए। मंत्र दिया मार। खेल बनायो भेरू नाड़। लो जुगड़े में। हाँ, अरे गांगा बळद बणा के ल्याई बाहर, गांगा बळद। अरे, थारी बार। भेरू ने अब घणी माई जो। ओ तेरा जुगड़ में है। अरे गांगा लंबी पराली लीधी हाथ, गांगा लंबी। थारे हाथ। कस कस मारे भेरू के कोर। जुगड़ में है। अरे गांगा कस के मारे भेरू के साट, गांगा कस के। जुगड़ में कलसा। भेरू ने अब घाणी माई जोड़। जुगड़ में। बोलो भेरू जी महाराज की जय हो। इसी तरह गोरो भेरू आगले आण जावे और सीधो ही गांगा के घरे आवे। वाह वाह। गांगा भाज के बाहर आवे, भेरू ने देखे, ए महाराज बड़ी सुणी सुरत गाओ, कठूं आया हो, के थारो नाम है और के थारो गांव है? हले। मैं काशी जी ऊं चाल्या, माता कंकाली का लाडला, कालो गोरो भेरू म्हारो नाम है। खागी साहेब को धंतर वेद जोगण्या और बेर लेणे आया। के महाराज सीधी जगह ही आ गया। ल्यो भाई, आगे रघुवीर भाई जी के मैं सुणाऊंगा। आगे की कथा है कि अभी थने रामलाल जी जरूर सुणावेगा, लेकिन एक बारी हाजरी बाबा भैरवनाथ की और माते।